सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। सावन बिना बरसा नहीं बरसे भैया, भादो बिना बिजली नहीं कड़के ना। रमझम रमझम, बान के बरसा बरोबर। हाँ। गिरिस गा, त कई ठन अंते तंते गिर गे। तीन ठन बान ह मछरी लागिस, एक, हाँ, कुटका ये होइस मुड़ी ह, एक कुटका धड़ हो गे, एक कुटका पूछी रहा, अउ दूनों ठन टुकड़ा गिर गे, अउ मुड़ी हड़बड़ात हुड़बिड़ीत उही साजा रुख में ठेंसा गे गा, जे रुख में वो डोकरी डोकरा चढ़े रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मछरी कटाथे त हड़बड़ाथे नहीं वो, अभिमन्यु के बान कटा गे, अउ कटाइस ते हड़बड़ात ले वो साजा रुख में ठेंसा गे। डर के मारे डोकरी डोकरा गिर गे दूनों झन उहाँ। बस हमन ला लील दिस कहिके, है नी? बट ले देखिस, हाँ, ते परे हे गा, देखिस ते मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केहे लग गे, देखे डोकरी, ते भगवान कहत रहे, देखे, तार दिस, मछरी तीन कुटका काटिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन कुटका काट दिस भांचा, हाँ, मोर तो ते नेवता कर दे, तइसे लागत हे। अब एला बेच के मैं, हाँ, इही कर डेरा बांधहूं किहिस हो। केवट के जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममा, हाँ। वो केवट केहे लगे, मछरी मारही तेला इनाम हे। हाँ, इनाम हे, मछरी मारही तेला। हाँ, त वो इनाम ला ते ले लेबे ममा, मैं मारे हूं कहिके, कम से कम मोला ये नदिया ला पार करवा दे। तब डोकरी डोकरा, हाँ, बनाइन डोंगा ओकर बर, अउ डोंगा बना के अभिमन्यु ला पार करे लग गे, है नी? वो नदिया ल पार कर दीन गा, अउ राजा घर चल दीन। हाँ, भंवरपुर के राजा कथे, "तुमन मारे हो?" कथे, "हव।" अब ये ले, मैं मारे हूं, मोर भांचा मारे हे किहिस। कहाँ हे तोर भांचा? कथे, "वो अपन घर चल दिस।" कहा, मोला देल के हे, 10,000 रुपया दीस, दू ठन भैंसा जोड़ी ले दारिन मन। बजार चल दिस डोकरी, दू ठन टेरीकाट के लुगरा ले दारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, माता मन सिंगार ज्यादा प्रिय रथे। एक पेटी लुगरा हे नहीं, तब ले वो ले वही चो। ता तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा। बजाव न वो, तुंहरे बर कहत हन त। अउ तुमन बजाहू त यहू मन खुश होही। हमरो घर के रसे हे यार, ले लागही कहे। कम से कम ताली ल बने बजा। हव, सब ल ताली बजा। मन आनंद हो जाए। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बाबा में बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे फकीर मोहन साव 100 रुपया, श्री राम सागर राठिया 100 रुपया, दीपक चौहान नवापारा से 100 रुपया, नारायण, हाँ, रेगांव से 50 रुपया, रुद्र कुमार साव तमनार से 100 रुपया, सूरज, हाँ, पान तमनार से 100 रुपया, राजकुमार राठिया देवगढ़ से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। हरि सिंह, हाँ, भेड़ी मुड़ा से 100 रुपया, अमन चौहान घरघोड़ा से 100 रुपया, अरुण राठिया सलिहारी से 50 रुपया, शुभम राठिया कुसमुरा से 100 रुपया द्रव्य दान, यशवंत निषाद जरेकेला से 100 रुपया, धनी मुनि घरघोड़ा से 100 रुपया द्रव्य दान अर्पण, अयन मुनि, हाँ, 100 रुपया, ए का हे? अमीवा हे का? 100 रुपया द्रव्यदान, शर्मा जी 100 रुपया, आनंद राठिया 100 रुपया, समीर खान, हाँ, चोटीगुंड से 100 रुपया द्रव्यदान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नदी ल पार करिस, त नाग लोक जाय के रद्दा हे ददा, हे नी? अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नाग लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नाग लोक में शंकर जी चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा, अउ देव लोक में शिव जी के सिर के पूजा। तीन लोक 14 भुवन में समाय हे, एकरे सेती ओला बड़ा देवता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा नाग लोक जाय बर अभिमन्यु शिव जी के आराधना करे लग गे। भोलेनाथ, तोर कृपा से वो हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये मोला प्राप्त हो जाय, तोरे आशीर्वाद हे कहिके शिव जी ला आराधना करके चले लग गे। तब भोला ला पूछे पार्वती हो, भोला ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, भोला ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, भोला ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती हो, भोला ला पूछे पार्वती। हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। हरि दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। प्रभु दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। प्रभु दर्शन कब होइहै, भोला ला पूछे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के आराधना करिस, अब अभिमन्यु नाग लोक प्रवेश करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वहाँ सांपे सांप के लोक हे। इति देख ना, सांप निकले, अंते ल देखथा, बड़े बड़े सांप। नाग लोक में सब सांपे सांप तो हे, तब कइसे करंव? अब हीरा कली, सोना कली, चांदी कली मैं चिन्हे नइ हंव, अब जानहूं तब कइसे जानहूं? त एक ठन बड़े जान सरोवर के तीर में विशाल बरगद के रुख रहय। अब बर के रुख में चघ गे गा अभिमन्यु ह। इहिंचे रात बिताहूं, काबर जमीन में रहूं, सांप के लोक ददा, एको ठन चाब चुबा दिही त गड़बड़ हो जाही। वो बर रुख में चघ गे अउ रात भर उहिंचे समय ल काट दिस। होत बिहनिया पहाट के जतका नागिन कन्या हे, तेमन सब तरिया में स्नान करे ल पहुंचत हे। पहाट के बेरा कातिक स्नान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कातिक स्नान करबे नहीं, अब्बड़ महत्व हे। एक महीना ले स्नान। अब तो कहाँ 5 दिन ल नी नहाय आदमी। त कई झन जाबे करही तब का गोड़ हाथ ल धो डार। अरे नहाय के बाद बूड़े हो बहिनी कहा था। वो बूड़े उड़े नहीं हे, छी छुता का आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन नान नान रहेन ते कातिक नहान। 3 बजे नींद खुल जाय, दौड़ जान, चलो कातिक नहाय बर। ओ दारी डोकरी ढाकरी मन घलोक नहाय गा, गोदरी कथरी लोर के जाय बिचारी मन। अई, जियत हन ते नहा लेथन दई। अउ लइका मन ला का ठंडा, पल्ला एक घांव दौड़न ते गरम जाय। ठंडा के दिन में नदी के पानी गरम रथे, कुहरा उड़त रथे। जथरंग ले बूड़न अउ निकलन, है नी, अउ आरती करन। शंकर जी रेती के शंकर जी बनान अउ आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके हमन करन, उहाँ डोकरी मन बूड़े गा। अउ डोकरी मन काला हर हर वरहर आरती जानही ओमन। ओमन अपन सुन के शुरू करे डोकरी दई मन। तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, कहि कोहा के चमकाय। हमन कहन, आधा ल काबर चपक देथो दई कथे। दांत ओठ बइठ जाथे बेटा, ठंडा लागथे, कइसे करबे? फेर गाय डोकरी मन, तुलसी के चांवरा में सालिक राम, का खाबे हो सालिक राम, कहि कोहा के निपटाय अब्बड़ दिन ले जिया डोकरी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कहाँ के कपड़ा लत्ता वो, गोदरी कथरी, खटिया डोरी। त गा, हे नी? ए पैंती जी लेवा, परत हावे जाड़, नाक सनसनावथे, दांत किनकिनावथे ना, डुबुक डुबुक डबकथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सकन दूध दिखे लाल लाल पानी, मोटर भसकथे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ बोरसी। तरी धार गोरसी लगाए पहिली। हव, अउ दोलगा खटिया, अउ गोदरी कथरी, नावा रथे ते गोदरी, अउ जे चिथरी चिथरी हो जा रथे ते कथरी। त गा, अउ दोलगा खटिया, अउ तरी धार गोरसी, लस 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 करत हे, रात भर सुते रह, एती कलटबे ते बीचेच में आबे, एती पलटबे ते बीचेच में आबे, वो बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। वो तो दोलगा खटिया में काला बाउंड्री से बाहर हो गे, कइसे? हैं? अउ सोफा सेट में कई झन तो उंडत उंडत गिर जाथे। ए दे, ए दे, ए दे। ए कई घांव पाटा ल गिरे हे, त अपन घर में अइसे पट्टी लगवा हे, उंडन झन धर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव, अउ उपड़ी सुताथन एला। काबर अइसे सुत गे नहीं त हमन एको झन नहीं सकन सुते ला। काबर वो तो पूरा फायर ब्रिगेड असन बाजथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काली उबड़े सुते रहिस अइसे। हव, हमन नींद के परत ले उबड़ी सुत, तहन भले अइसे हो जाबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहिली अब्बड़, हाँ, कीमती रिहिस गा। अभी मैं जिका घर सुतत हंव, जिका घर निवास करे हंव, हे नी? उही भैया घर खटिया देखत हंव। वो खटिया अतका कीमती हो गे हे, हे नी? ते अमेरिका में जा न गा, एक ठन खटिया 3 लाख। वाह, हमन ओकर महत्व ल नहीं समझत। पहिली ब्लड प्रेशर होत रहिसे, शुगर मुगर ल जानत रहे। खटिया डोरी में सुतन, अउ खटिया डोरी को छेदा छेदा हा हमर ये मांसपेशी में लगे, ओकर से शरीर तंदुरुस्त रहा। अब पाटा म सुतत हन, सोच, काकर कनिहा पिरात हे, काकर माड़ी नी मुड़त हे, हे नी? काकर ब्लड प्रेशर बढ़ जात हे, ये सब व्यवस्था हो गे ना। अउ पहिली खटिया में सुतन नी, त वो खटिया हमर शरीर बर अब्बड़ उपयोगी रहिस, खटिया डोरी। ये मांसपेशी में गड़े हो, सुतन तब ले, सुत के उठन ते चिन्हा पड़ जा रहे डोकरा मन के पीठ में खटिया के, त वो हा फायदेमंद रहिस हमर बर। कइसे? अमेरिका में ते सोफा में नहीं, खटिया 1 लाख, 2 लाख, 3 लाख खटिया, डिजाइन के हिसाब से वहाँ कीमत हे खटिया के। अउ जेमन बढ़ई हो, तेमन टिकट कटाओ अउ भागो अमेरिका। वो चार ठन खटिया बनाबे तो हो गे 3 लाख रुपया को का नहीं? हाँ? 3 लाख रुपया हे खटिया कीमत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आजकल हम सब फैंसी में जीवन बितात हन, एकरे सेती सब प्रकार के, हाँ, सब होत हे, अउ का हे? 4 महीना के बरसात हे, तेला नहीं जानन। हाँ, पानी गिर रहा है खुसर। वो 4 महीना के बरसात हे, पाँव ह नहीं भीगे। ठंडा हे, तेला जानबे नहीं करन, बड़े बड़े रजई। गर्मी हे, ओ एसी मेसी सब लगे, का गर्मी, तेला नहीं जानन। त प्रकृति के हिसाब से रबो तब ठीक हे, अउ ओकर खिलाफ जाबो तब शरीर तो बिगड़बे करही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 4 महीना घाम हे तहू ल सही, 4 महीना बरसात हे वहू ल सही, 4 महीना ठंडा हे वहू ल सही, तबे शरीर बरोबर रही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु चढ़े बर के पेड़ में, अउ जतका नांगिन कन्या हे तेमन सब स्नान करे बर उही गंगा म पहुंचे लग गे गा। गंगा मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम करिन अउ जतका नागिन मन रहय ना, हाँ, सब कन्या रहिन ते मन सर्पिन बन गे ददा। अइसे, अउ सब पानी में कूद दिन गा। पानी नी दिखे सांप के मारे। ये अभिमन्यु चघे रहते कांपत हे, भगवान, एको ठन ह सुरसुर सुरसुरी धार चघ जही त गा। वो तो पानी, सांप के मारे पानी नी दिखे गा, अउ नहात हे। हाँ, त तीन ठन सांप अइसे रहिस ओमे, तेकर चमक अब्बड़, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। ये तीनों कन्या मन के चमक अतका रहय, उही सांप ला देखे घेरी बेरी अभिमन्यु। इच मन तो नी होही तीन ठन ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बकजोर तीनों झन। जइसे नहिन खोरिन तहां नइन घटोना में, फेर नांगिन कन्या बन गे। अउ कन्या बनिस त, हाँ, माता मन के आदत रथे, नहाथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नहाथे, तइसे झटकारथे चुंदी ल अइसे, अइसे। बाल ला वो, सुकुरदुम हो जाथस। अइसे, अइसे नी झटकारथो, अइसे झटकारत, झटकारत, हीरा कली देख डारिस ओ ऊपर में रहय ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे झटकारत रहय बाल ल त देख डारिस चढ़े रहय अभिमन्यु तेला। अभिमन्यु देखिस ओला, वो देखिस ओला, एकरो सटर चटक गे। अई, इसने छोकरा त हमर गांव कोनो नइ हे दई। अब अभिमन्यु घलोक ओला देखे लग गे। अभिमन्यु कथे, कोनो ल झन बताबे। अइसे करत अभिमन्यु, हे नी? ते देख डारे, देख डारे, कोनो ल झन बताबे। वो इशारा म काम चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आँखी म जबान फिट कर दे हे भगवान। अइसे एक झन संगवारी एती, एक झन एती, त आँखी म इशारा कर दे। चल रात होथे घर जाना हे कहिके। अब मान लो ओला कथा सुनना हे त ओ कही नी जान, आजेच भरे सुनबो नी। तहन ओ गुर्री गुर्री देखही त ओला नी जांव कथा। देख मोला गुर्री गुर्री झन देख, देख, ए आँखी में बात होथे ना। कइसे? इहाँ कोन कही? चल घर कहिके गारी खाए बर। ओ इशारा म काम चलथे। संगवारी, संगवारी गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जबान फिट कर दे। ओ अभिमन्यु कहाथे, कोनो ल झन बताबे, ते जान डारे, जान डारे। ये हीरा कली देखिस अभिमन्यु ला, मोहा गे ददा ओकर ऊपर नांगिन कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हैं, अतक आसक्त हो गे, ते नी बतइस। कपड़ा लत्ता पहिरिन, सबो झन आ गे। हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों झन आत रहय ते आधा बीच ले बहाना करके चल, हे नी? मोर पोचरा ल भुला गे हंव दई, लगड़े के ला कही, हे नी? अत रहन दीदी, महूं जाहूं, ले, ले, तुमन जाव, मैं आत हंव, जा, जा। अइसे कहे, ये दोनों झन ला भेज दिस, अउ हीरा कली फेर घटोंदा म, घटोंदा म आइस तब उतरिस गा, ओला देखिस अउ कहे लगे, कुमार, ते कहाँ रथा? हमन नागलोक के तो नी लगत हस। कहे लगे, मैं हस्तिनापुरी रथंव। हव, अउ पांचों पांडव म अर्जुन कथे तेकरे बेटा हंव। त काबर आय हस? कथे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, ये तीनों झन ल मैं लेगे बर आय हंव। काबर? हमर कका के बिहाव हे, अउ कका के बिहाव म ओमन डांसर मंगाय, ओकरे सेती आय हंव। अब ते मोला जान डारे, त बता देते हीरा कली कोन हरे। अइसे कहे, हाँसे हे गा, उही तो हीरा कली। हे नी? हाँसे मने मन में, त काबर हाँसथस? अरे मोरे नाम तो हीरा कली हे, अउ दू झन मोर बहिनी मन गिस ते सोना कली अउ चांदी कली। उही। अइसे कही, त जातेव? कथे नहीं, ये नागलोक ले जाना कोई मामूली बात नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम कर, चल मैं तोला अपन कक्ष म लेगहूं। हाँ, त कइसे करंव? मंत्र पढ़िस, अउ अभिमन्यु ला मिट्ठू बना दिस गा तोता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। पहिली अब्बड़ मंतर जंतर, आजो काल हे, फेर चुपे चुप वाला हे आजकाल। पहिली बइगा मन नी चिल्ला के पढ़े मंतर ल। एक झन उसने बइगा रहय गा, हे नी? अउ एक झन के तबियत खराब हो गे, बइगा ल बला ले, चल ना बबा, लइका के तबियत खराब हे। अब बइगा गिस गा, अब बइगी घलोक चल दिस, हे नी? हाथ नारी छुइस बइगा, कथे कहीं नी होय बहिनी, लान भभूत फूंक देथों किहिस। अब फूंके के शुरू करिस बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये मोबाइल देखत हे बंधा जाय। अब एती देखो, मोबाइल ल बंद करो। फूंकिस गा, बइगिन कथे, काय काल बांधो कथे दई कही, फेर गिस ओ। अब फेर फूंकत हे बइगा, धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। अइसे कहत रहय नी, बइगिन टाप ले बाहरी मुठिया ल धरिस गा, तीन चार बाहरी मुठिया जमई, तोर मुंह म कीरा परे, ओइरछा के बाता टूटे हे, तेल बांध दे कहत होते, तोर शक्ति नी चलत हे। अब वहां तोर ददा नी अमरे तेल बांधबे, कइसे? अइसे किहिस नी, उ दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। अब मंतर उहिच हे गा, लेकिन अउ मार पड़ जाय कहिके, अब फुसुर फुसुर पढ़थे, ते बगल में रबे त नी जानस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र पढ़ दिस, ओला तोता बना दिस मिट्ठू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु मिट्ठू बन गे, टें टें कहत हे दे। एती ल देख ना, वो मिट्ठू नाने हन। अब हमर गांव धरे हे, इहां कहां खोजत रथे नइ गा। अभिमन्यु ल मिट्ठू बना दिस, अब मिट्ठू बना के, हाँ, धरिस गा पिंजरा म लेग गे। वो तो मंत्र सीखे, तंत्र मंत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन सब अपन कक्ष म टांग दिस, अब भोजन पाए के समय होय ना, त माँ, मैं अपन कमरा म खाहूँ कहाय, नंगत अकन लेगे गा। घर के मइनसे कतका खाथे ते नइ जानी, त दू झन रहय ते मन कथे, "कस रे बहिनी," कहा, "सोना कली अउ चांदी कली, ये ते अतकी अकन खाथे अउ एक थारी त नाक लेगथे।" हई? त एक झन अउ रहय ते कथे, "ये नहाय ल गिरही पीका लेकर नेत घात बिगड़े तइसे लागथे या," कहा। एला कहीं झाग पाय होही, वो तो वह मिट्ठू नाने हे, का झाग पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मिट्ठू लेगे रहय, रात के सब झन सुते ना, तब फेर ओला मंत्र अभिमंत्रित करे अउ छोकरा बनाय गा, अउ छोकरा बनाय अउ, हाँ, ओला भोजन कराय, कहे लगे, "कब जाहूँ? मोला इसने तुमन मिट्ठू बना के राख दे रहू, कइसे बने?" ये तो ओकर ऊपर मोहाय रहय, वो इंचे रहय, कहिके मरत रहय कन्या, हे नी? एक दिन फुसुर फुसुर गोठियात रहय, तेला हीरा कली अउ सोना कली सुन डारिस, कान लगा के देखिस, हाँ, कइसे? कपाट के सेंध बल ले अइसे देखिन गा, ते आघू म छोकरा रहय, अब्बड़ सुंदर अई। इहाँ छोकरा बइठे हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एकरे सेती ये तन्नाक भात ला नानथे बहिनी। कइसे? अउ दिन भर सुतथे अउ रात भर जागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चन्ने कन्हो डहर घूमे ल जाबो कहिके नइ जाय। काबर? ये तो छोकरा हावे इहाँ। हाँ, उसने देखत रहय, ओकर दई ल बता दिन गा भूरी नांगिन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ, दीदी कक्ष में एक झन छोकरा हे। हाँ, यहू देखिस, देखिस ते अतका क्रोध बढ़ गे, "अरे दुष्टिन, हाँ, ते कोन पुरुष ला अपन कक्ष म राखे हस, हे नी? अउ ये पुरुष इहाँ ले जिंदा नइ जा सके," कहिके रात के गोठियात गोठियात दू चार दिन हो गे रहय गा। भात ल खइन, रात भर गोठियाय, दोनों झन ढंगे ढंगे गोठियात गोठियात पट ले नींद ह पर गे, ओला मिट्ठू बनाय बर भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती हीरा कली सुते हे, एती अभिमन्यु सुते हे, आधा रात के भूरी नांगिन सांप बन के उहिचे प्रवेश करिस दादा। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। ऐसे तेरे ज्ञान का भंडारा मिल गया, बैठे बैठे जीने का सहारा मिल गया। सर्पिन चले लगे, खड़े होगे ददा। सांप क्रोध होथे नी, त डुहराथे। अइसने छतरा छतरा चाब दिही, जहर नइ लगे। वो डुहरही अउ, हाँ, अउ डुहरही चाबही अउ अइंठ देथे। अइंठही त जहर ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अब क्रोध बढ़ गे, वइसे जगह ल चाब दिस ओकर, नस ल पकड़ दिस ददा, अइंठ दिस। हाँ, गोरा ना रहय अभिमन्यु ते काला पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरीर काला पड़ गे, अतक पा, हाँ, गोरा रहिस ते करिया गे। हाँ, हीरा कली उठ के देखथे त बा, ये त हमर महतारी डस दिस तइसे लागथे। कहे लगे, दुष्टिन, ते पराय पुरुष ल अपन कक्ष म राखे हस। अइसे कहिके गारी दे लगे, माँ, मोर मन में कोई पाप नइ हे। हाँ, अब ये कोई पराया नइ होय, त कइसे? हाँ, दीदी गे हे। कोन? अहेरमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहेरमती काकर बर शादी होय रिहिसे? भीमसेन बर। उही भूरी नांगिन के कन्या हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पांचों पांडव में, हाँ, घर में गे हे का वो? भीमसेन बर, हाँ, उही भीमसेन के भतीजा हूँ किहिस। तब एला मैं राखे हूँ माँ, अउ तेला डस दे, एकर, हाँ, जहर डाल दे एकर शरीर में। अइसे किहिस तब कहे लग गे, ओला पहिली नहीं बताते, दुखही कहा, वो तो सुते रहिस अउ चाबे हे, तेला काला बताही। कइसे? पांचों पांडव गांडीवधारी अर्जुन अउ भगवान कन्हैया के, हाँ, ओकर भांचा हे कन्हैया के, अर्जुन के ओकर, हे नी? अउ पुत्र हे, भगवान के भांचा हे किहिस, तब तो भूरी नांगिन ल पछतावा होगे, कइसे करंव? तब वरदान दे रिहिस कन्हैया अभिमन्यु के छट्ठी में, भांचा, तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन वरदान हे, चौथा घांव मारे हे, मर्डर करे हे, तब, हाँ, 16 साल में मरिस बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन घांव मरबे तोला जिया दूहूं कहि। उही कन्हैया ल याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। ब्रज की लताओं में गुजारा करेंगे। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। कहीं तो मिलेंगे वो बांके बिहारी। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वीरेंद्र पैकरा, हाँ, सलिया भांठा तमनार से 50 रुपये द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सुंदर। भगवान कन्हैया ल याद करिस नहीं। हाँ, तो कन्हैया के ए उंगली में अमृत के निवास हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, इही उंगली से अमृत के वास होथे भगवान। अनिमा ए उंगली, हे नी? इहिंचे ले निकलिस गा अमृत। हाँ, अभिमन्यु के मुख में प्राप्त होगे। अभिमन्यु जहर लगे रहय ते जहर पूरा समाप्त होगे। अभिमन्यु उठ गे गा, उठिस तब तो भूरी नांगिन ला प्रणाम करे लगे, प्रणाम माँ। कथे, मैं तोर माँ नइ हों बेटा, तोर नानी हों किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अहिरमती कोन हे? कथे, मोर तो बड़ी माँ हे। हाँ, तो ओकरे दई हों मैं। हाँ, ते मोर नाती अस रे, अउ कइसे आय तेला बता। कथे, का बतांव? हाँ, मोर कका के शादी हे नानी। हाँ, अउ तीनों झन ल बला, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली। अउ इही मन जही तब शादी संपन्न होही, नित बरात ल वापस कर देबो कहाथे। अइसे किहिस गा, अइसे किहिस तब कइसे लेगबे ये तीनों झन ल? त हीरा कली, सोना कली, चांदी कली, त मोर सन भेज दे ना वो। अरे, एला देखही कोनो त हरन करही, युद्ध हो जाही। अतक सुंदरी ही कन्या मन। त कइसे? कि तब ले तोर शरीर में निवास हो जाही। हे नी? हीरा कली, हाँ, मुंदरी में निवास होगे अभिमन्यु के। हीरा के मुंदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोना कली, हे नी? कान में बाली बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कान में बाली बने हे सोना कली। ए सर्पिन हे भाई, बने हे ते हे। एकर कहाँ बने हे? अभिमन्यु के में कहाथों, कई झन मोला ला देखथे, कहीं तो नहीं हे दई कही। हीरा कली मुंदरी बन गे, हाँ, सोना कली बाली बन गे, अउ चांदी कली पाँव के अंगूठा में, हाँ, चांदी मुंदरी बन के, इहाँ बिछिया बरोबर, छोकरा मन पहिरथे कई झन, हाँ, चुटका बरोबर इहाँ निवास होगे। अब अभिमन्यु प्रणाम करिस, अउ अइस गा, ये देखत हे केवट अउ केवटिन, जे दिन ले मछरी ल मारे हे, ती दिन ले वो नदिया म डेरा डार दे हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भांचा आही, तेला पार करवाना हे। जइसे नदी कर गिस, तब तो आवाज लगाय लग गे अभिमन्यु, ममा, ए ममा, कथे भांचा, आत हों, आत हों कहिके डोंगा पेलाय लग गे गा अभिमन्यु ल लाने बा, ओकर बबा, ममा चले आत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बइठिस तब कहे लग गे, भांचा, ते तो तीन झन ल लाने बर गे रहे, हीरा कली, सोना कली अउ चांदी कली, त लानत तो हों जी, त कहाँ हे? मोर आँखी म तो नइ दिखे, कथे, हावे इच करा हे। त कहाँ हे भांचा, कइसे बताथस, ते एके झन आथस। हावे, त कहाँ हे? ए दे, हीरा कली, ई हरे। हाँ, त ये तो मुंदरी, अरे इही तो हे। हम नइ पतियान जी, अइसे किहिस नी। चलो प्रगट हो, ए मोर ममा ए किहिस। हाँ, प्रगट होगे, हीरा कली, सोना कली, चांदी कली। वाह भांचा। बड़ा टोनहा हस तेहा कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन झन नारी लाने गे रहे, वहाँ मुंदरी, अउ वहाँ खिनवा, फेर वहाँ हे बना डारे, बड़ा टोनहा हस तेहा। कथे टोनहा मोनहा नी हों ममा, ये मन इसने लेगेच के, मैं छुपा के लेगत हों मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर मुंदरी बन गे, मैं कान में, हाँ, सोना बन गे, मैं चांदी बन गे, पाँव में। अब अभिमन्यु जइसे पहुंचिस, तब तो चरण धोए लग गे। हाँ, केवट अउ केवटी, अउ नेवता दे दिस अभिमन्यु, ममा, जइसे मैं भगवान कृष्ण ल ममा समझथों ना, तइसने तहू मोर ममा अस, ममा। अउ तुमन आहू शादी में, हमर काका के शादी, हव, ये डांसर लेगत तिकर नाचा ल देखहू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, हव भांचा, बोल देख, है नी? चाहे गरीब हो, चाहे अमीर हो, ये दिल के रिश्ता ह बड़े जी। हाँ, मित्रता हो, प्रेम हो, त गरीब अउ अमीर ल नहीं देखना चाहिए। चार दिन के जिंदगी, वो जहिजात ल थोरे लेके जाबे, मर जाबे त। अब प्रेम रही नी, हाँ, बने आदमी रबे त अमीर झलोक रोही, अउ गरीब ह झलोक तोर बर रोही। तब जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। ओ, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला, सबको जाना है अकेला। कई झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुआर ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे, लीले लुलाए बर आए बारे के। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला, जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। सबको जाना है अकेला, जिंदगी है चार दिन का मेला। जिंदगी है चार दिन का मेला, सबको जाना है अकेला। जिंदगी है चार दिन का मेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु वापस आए लग गे। आगे अभिमन्यु किहिस त तो पांचों पांडव प्रसन्न हो गे, बेटा, हाँ आगे। त कहाँ हे रे नाने ल गे रहे ते हा? कहे लग गे, हाँ, आने थों वो। त कहाँ हे, तीन तीन झन नाने ल गे रहे हो इहाँ अतका दिन ले, है नी? नी नाने सके कथे त कैंसिल कर दे। अरे नाने हों दई, कार फिकर करत हे। चलो निकलो वो किहिस गा। तब तो हीरा कली, सोना कली, चांदी कली, सब प्रकट हो गे। प्रणाम कर, ये मोर माँ हे किहिस, पाँव परी। अहेरमती आ गे, अरे तुमन कइसे? अहेरमती भीमसेन के ओकर पत्नी नागिन कन्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जाने हन दीदी, हाँ, तब आ गे। हमर समधी के शादी कहिके कहा। ओतका दिन ले अभिमन्यु नइ जानत रहिस ते पसंद करत रहा वो हीरा कली। कइसे? हाँ, जानिस हे तब कथे, "आई, ये तो हमरे लइका हे दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर मौसी ना तनी हो गे वो। ये सब बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी तैयारी करे लग गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाव जरेकेला में किहिस। इहाँ हवे नहीं बाजा, कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजी। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कथे या। ये का बाजा हे? गाड़ा बाजा। डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के, हे नी? मोहरी वाला फूंकथे, मोहरी ये दे, अइसने रथे, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे, नंदा गे हे कहि। ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत। अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया। धुन तुंहर गांव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा, नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजय दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया खेत ले। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंग। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं है।" तो ओ निसान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही न। चल तो बजनिया ले चमेटा दे दे, बकला ओदर जाही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही वो, पिराथे। निसान ह रोथे, कइसे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे वो। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे, मार तो डारे हे दोकहा काला। है नी, अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, बजाने वाला तक डिंगरा। दमऊ वाला देखबे, टोपी लगा रही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला गा, ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे, गड़बड़ नी करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो तेल हरदी तैयारी करे लगे, तेल हरदी चढ़ाथे, है नी? हाँ, पंडित देवता मन पूजा करे लग गे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूरी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। कइसे? अउ देवता आहे त समर्पण नइ करबे गा, अउ अर्पण करबे नहीं त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा दान करे हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तेल हरदी चढ़े, सुंदर मंगल गान। अब बराती के तैयारी, चलो चलो जल्दी बरात जाना हे। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं दाई, अब्बड़ सुंदर हे, देखना देखना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मऊर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मऊर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मऊर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मऊर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला। झांपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस अजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे या गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अउ अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। कइसे? अउ अब के गाना ते बोले सकस न सुने सकस। अब के गाना तगा, भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। कोन ला भगा के ले गे? तमाशा हो गे। वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दूसरा बिगड़ जात हे कहे। एक ठन अउ चलत हे अभी। तगा, फूलमती तोला कइसे लागत हे कथे, गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत कइसे, ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बराती निकले लग गे, चले लग गे बराती। हाँ, त अग्निगढ़ पार करना हे नंदिया ला। नान नान लइका मन, अरे झन जा रे, उहाँ भुंजा जाबे। 8-8 किलोमीटर ले अग्नि ताव देथे, उहाँ कहाँ बराती जाबे? त घटोत्कच भीमसेन के लइका, घटोत्कच कहाथे, "बाबू," कथे, "काय?" "महूँ जाहूँ गा बरात।" "ते कहाँ जाबे उहाँ रे? आगी बुगी हे तिहाँ।" "मैं कइसे नहाके हूँ तेला मैं जानहूँ," कहाथे, है नी? "त मैं त नहाक जाहूँ गा।" कथे, "कइसे नहाकबे?" "मोर कर तो हेलीकॉप्टर हे," किहिस। वो ममा बक ला सिद्ध करके अपन खनखोरी में राखे रहाय कनिहा करा, अउ निकाले अउ पटके, प्रगट हो जाय जी। "हुकुम मेरे आका।" बहुत ठक ठक ले मुंडा, कहाँ रोज के लिटी। हाँ, मैं चल दूहूँ गा, कई झन बराती मैं नहका दूँ, अइसे किहिस गा। ले भाई, अब नहक जाबे, चल किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूल्हा कामे जाही? हाथी घोड़ा म। काला हाथी घोड़ा म जाही? मोर ऊपर बइठही किहिस। है नी? त तोर ऊपर कइसे बइठही जी, बड़े भइया? अउ ओला प्रगट कर दूहूँ ना, ममा बक ला, ममा बक ला प्रगट कर दी, आड़ी आड़ा सूत गे ददा। दूल्हा बइठ गे घेंच करा, हाँ, रोट के लिटी, एला धर, एती तीरबे तेती जाही, एती तीरबे तेती जाही, अइसे किहिस गा। अउ पाछू म बराती मन सब बइठ गे, सब झांपा टुकना धर धुरा के सब बइठे हे, नियम के समान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आधा झन मन हाथी घोड़ा रथ में जात हे, भीमसेन घलोक बराती चले लग गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे अग्निगढ़ कर गिस हे, 8 किलोमीटर ले ताव देथे, ओ हाथी घोड़ा मन आगू नइ बढ़े गा, चरचरात हे तिहाँ। ये दे कइसे बरात जाबो जी, आय बर तो आगे। कथे एक काम करबो, भीमसेन किहिस तुमन ला केहेंव बरात झन जाव कहि, त टिंग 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 आय। ले ना, जा ना नहा। त कइसे करबो? जतका घोड़ा हाथी हे, आधा आदमी कर रहा। के झन जाबो? पांच झन जाबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो मैं जाहूँ, हाँ, काबर मैं कार्यकर्ता हूँ, सब ला जानत हूँ मैं। तब एक तो मोर बेटा जाही, घटोत्कच। त तोर बेटा ल कइसे लेगा? त मुड़ ला कोन ढांकही? पूरा ससुर हे, उहाँ मुड़ ढांके लागथे अजरहा, ते ढांकबे का? हव जी किहिस, हाँ। अब मोर बेटा लेगत तेकर कारण अउ हे, काबर? एकरे हेलीकॉप्टर हे, जेमे दूल्हा बइठ के आय, वो आकाश में अद्धर उड़ही अउ जही, त दूल्हा बइठो, हाँ, ढेड़हा बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एको दू झन अउ लेठवा मन बइठ जाव किहिस, है नी? हाँ, घटोत्कच, अब पांच झन हो गे, अब भीमसेन पैदल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चलो बराती, अब उहाँ ले बराती वापस आबो, तब तुमन ला धर के जाबो। अब बरात गे रहेन कहि कहू, नंदिया के चरचरई में नइ नहाके सकेन कहि झन कह, बेइज्जती तोरे होही किहिस। अब त कइसे करबो, तुंहर आत ले कति कर रांधत रहो जी, खाव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर भोजन बनात हे, पांच आदमी बरात उहाँ पहुंचे लग। त हीरा कली, सोना कली, चांदी कली, काकर संग रहय? अभिमन्यु संग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अभिमन्यु कथे, त डांसा ला लेगे बिना तो बरात ला नी परघान किहिस का बड़े बबा? कथे, हव बेटा, तोला भुलात हंव। त चल तहूं चल बराती। त कामे जाहूं? कथे, ले मोर कंधइया चघ जा किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे तिही त मोर लाज ला बचाय हस रे। हाँ, मैं डिंगरई के मारे, हव, डांसा नानहूं कहि देंव, लेकिन ओला नानने वाला ते हरस बेटा। चल बइठ खांध में। अउ चरचरही त कथे भगवान के नाव लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभिमन्यु बइठ गे भीमसेन के, हाँ, खांध में। भीमसेन एक गोड़ ला मोड़ दिस, गदा ला ओधा दिस, अब एके गोड़ में कूदत कूदत चले जात हे। त अभिमन्यु कहा, देख डोकरा बबा, एके ठन गोड़ हे, अउ कन्हो कर बोजा जाबे तब कइसे करबो? है नी? अरे कहीं नी होय बेटा, भगवान के नाम जाप कर। अभिमन्यु कन्हैया के नाम जाप करत हे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पिता माता स्वामी सखा हमारे, पिता माता स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार करिन बरतिया मन जम्मो झन, बरात आगे कहिके सुनिन तब तो, हाँ, वो डोकरी अघवा गे गा। हाँ, भीमसेन ल कथे, बेटा, हीरा कली, सोना कली, चांदी कली, हाँ, केहे रेहेंव तेला लाने हस गा? अइसे किहिस गा। हाँ, वो लाने हंव। त कहाँ हे? तब समय म ही ओहा, तोला का करना हे? नी लाने सके कहिके ओला अहंकार रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ हे वो हा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घासीराम राठिया के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कहाँ हे? अइसे कहिथे, हीरा कली, सोना कली, चांदी कली ल कथस वो? कइसे? मोला कहे रे, उसने न हमर लइका मन खेलथे, खिलौना बनाए हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन के पावर बाढ़ गे गा, जतका घरतिया रहा ते मन आए रहा। वो डांसर मन ला देखाबे तब परघनी करबो, तब नाश्ता दुहूं रे, नी झन दुहूं कहाथे। भीमसेन कथे ते हीरा कली, सोना कली, चांदी कली कथस। कइसे? उसने उसने हमर लइका मन खेलौना खेलथे। देखा दे बेटा, निकाल देत रे कहाथे अभिमन्यु ला। तब कहे लग गे, हीरा कली, सोना कली, चांदी कली, तीनों प्रकट हो गे। कइसे? इमन होथे नी। इसने इसने ल हमन जेब में धर रथन कहाथे भीमसेन। अब कहाँ मिलथे तेला नी जानत रहिसे। धन तो अभिमन्यु चल दिस ददा। अइसने इसने ल हमर लइका मन खेलथे। कइसे? अई मन कोन ए जानथस? हीरा कली, सोना कली, चांदी कली हे, मोर सारी ए। अइसे कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी मुड़ी ल धर के बइठ गे, अई मोर बुध ह काम नी करिस दई। हई, ये तो नी लाने सकही कहात हों, ये तो ओकर नत्ता गोत्ता निकल गे। कइसे? अब एकर लइका मन खेलथे, त गांव में देखनी पड़ गे। ये मन पांडु कथे ती मन हरे बहिनी। हाँ, काकरो पीछे पड़ गे तो ओकर भादो उजार कर देथे कथे। ये डोकरी काबर टिंग टिंग गइस होही? हीरा कली, सोना कली, चांदी कली, नान तो दिस, अब का हे? अब तो बिहाव होबे करे। कइसे? अब बिहाव नी देंव कही, हे नी? त घरो घर ल कुटा कुचर के लेग जाही एमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव मन सन नी लागे के, वो आहे ते बड़ा करहा ए कथे, वो नी देखे कथे, कथे कल परत हे ते। मरइया च कथे बहिनी, वह गदा धरे हे, विशाल नाम के गदा। एक गदा जेला दे दी तो ओकर ददा नी बांचे। कइसे? एरावत हाथी ल मारिस नी इंद्र के, एक गदा बेहोश हो गे एरावत हाथी। हव, ओला कंबल में बांध के मृत्यु लोक नान दिस। ते इंद्र होबे, तोर सेती होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भीमसेन हे ददा, हाँ, 10-10 हजार हाथी के बल हे ओकर ऊपर। तब गांव में आनंद से शादी बिहाव परघाय लग गे, परघई, त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, टिकान होई, हे नी? ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा, रोए लग गे गा, हे नी? बेटी बिदा करथे त सबले ज्यादा कोन रोथे वो? मौसी हे, मौसी ही रोही कहीं आय, वो फ्री टिके हे तेकर सेती रोथे बिचारी। कइसे? माँ, वो फॉर्मेलिटी हे, भोरहा मत रबे। वो अच्छा मोर सौंपी ततकी जुआर रोही दई हा। मैं का करों बेटी? कथा, देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत ओंत ला चाबत हे कहे। अउ एके कनी दुल्ही दुल्हा डेरोठी निकलही नी, तहन टूंग टांग उठ जाथे उही दई हा। रमेसरी रोटी पीठा सकलो निया खात। त तोला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। तब पिता, बेटी के बिदा होथे, पिता रोथे, हे नी? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। अइसे? तब तो माता मन ददा कसम खात हो, हमू बाप के बेटी हन। लुटरू पुटरू बेटी समझे हस कहा था। अरे आ ना रे भीतरी दा, तोर डेरोठी ल नी खुंदन वो। हमू बाप के बेटी हन कहा था। कइसे? हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समझथस कहे। ये कनी तू करा इतना बरसहूं खात रहा। ता एको कनी धक्का मुक्का हो गे त माँ कसम वाला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन ददा कसम खात हो। ए, त बाप के दुलौरिन बेटी, महतारी दुलौरा बेटा, अब बिदा होए लग गे। हव, बिदा होथे, उपास रथे माता मन, टिकान टिकथे त, धरम टीका। अब्बड़ नेंगहा हे गा। कम उपास निकले रहितिस 2 साल पहिली। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रतेंव या। त उधार नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कथे सारा मन बताथे मलरी, कम लुगरा म रही चले हे। है नी? हाँ, भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा, वो तो फेवरेट हे तुंहर, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे, करू भात खाय ल जात हंव। धर लइका ल कही। वो लइका ल पटक के रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारिन मन अपन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। है नी? अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त छोटे बहिनी बड़े बहिनी कहत, रमेसरी, कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बना। ते दिमाग ल झन चांट या, ते बिना बना देबे, पी देबो न कहत। फेर काकरो जांगर नी चले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अब्बड़ उपास, है नी? लेकिन कइसनो रहय बपरी मन उपास ल पूरा करत हे, अउ उंकरे पुण्य प्रताप से राम अउ कृष्ण के जनम होथे धरती में। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर सहदेव महाराज अउ पवन कुमारी के बिदा होय लग गे। बिदा होइन तब दुल्ही, हाँ, दूल्हा बइठे हे, हाँ, दूल्हा आगू म बइठे हे, दुल्ही घलोक बइठे हे, अउ उड़ाय ल धरिस नी, त अभिमन्यु कथे, काकी, हाँ, एक गाड़ी खूंटा ल बने धर रबे, हाँ, धक्का म फेंका जबे किहिस। वो तो लिट्टी हे, वो धरे के जगह नहीं, धरे रहा, है नी? उड़िस गा सन, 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 सन। हाँ, अभिमन्यु अउ भीमसेन, ए मन नदी ल जइसे पार करिन, आगे बराती वापस कहिके, एकर हाथी घोड़ा वाला मन रहिन ते मन, अब चलो भाई बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुल्हिन लेके वापस आय लग गे। सुंदर कुंती माता आरती सजा हे, दुल्ही दूल्हा ल स्वागत करिन। उही कर भगवान कृष्ण के आगमन होगे। भगवान कन्हैया के प्रणाम करे लगे, प्रभु तोरे आशीर्वाद से ये शादी संपन्न होइस हे। कइसे? कृपा होगे, आपके दर्शन दे देव कहिके दुल्ही अउ दूल्हा अउ जतका पांचों पांडव हे, जम्मो परिवार भगवान कन्हैया के आरती वंदना करे लग गे।